জীবন সমস্যার সমাধান।
hirojna po mojim rokám Marina! Kámo, mi kamu počúvaj. Moga mi tu কথা দিয়েছি। মোর কথা ভালো করে সিয়া মরেছি মো। এই, ও হাত ধরতে মাত্র কি শান্তিরে বলছি মাকু দিও। ও তোমার কোন ধরে বল। নাই। শান্তিরে বলছি মাকু দিও। এই করছো ମୋ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ି ମୋତେ ନରକକୁ ଯିବାକୁ ବାଧ୍ୟ କଲନି ତମେ ମୋ ସ୍ୱାମୀ ମୋ ଦେବତା ଓ ତମ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ିବା କଥା ଯଦି ମୁଁ ତମ ସ୍ୱାମୀ ତମ ଦେବତା ତାହେଲେ ଏଇ ଦେବତା ଆଦେଶ ଖୋଲିଥିବ ହାତରୁ ଶଙ୍ଖା ଆଜିର କାରଣ ମଙ୍ଗଳ ସତ ଆଜିର କଥା ସିନ୍ଦୁର ଶଙ୍ଖ ମାରୁ ତମ ହେଇଯାଅ ବିଧବା ମୋ ବୋଉ କହୁଥିଲା ନାରୀ ଅଧର୍ମୀ ମୋ ଶାଳୀକୁ ଗଲେ କୋଟିଏ ପୁଣ୍ୟ ମିଳେ ଦୟାକରି ସେ ପୁଣ୍ୟରୁ ତମେ ମୋତେ ବଞ୍ଚିତ କରିଦିଅନି ମୁଁ ତମ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ୁଛି Kiଏ କହୁଛ ମୋ ମାଂସରେ କାହୁନି ବୋଲି ତମେ ତ ଅଭିନୟ ସମସ୍ତଙ୍କୁ ବି ଟପିଛି ମୋ ଅଭିନୟ କରୁନି ମୁଁ ସତ କହୁଛି କଣ ସତ କହୁଛ କୋଉ କଥା ସତ କହୁଛ କେତେବେଳେ ସ୍ୱାମୀକି ଦେବତା ସଚେଇ କହୁଛ ଆଉ କେତେବେଳେ ସ୍ୱାମୀର ଆଦେଶକୁ ଅବମାନନା କରୁଛ ଆରେ ମତେ ତ ଲାଗୁଛି ତମ ସ୍ୱାମୀ ଭକ୍ତିଟା ପୁରା ଭେଜା ମୋ ସ୍ୱାମୀ ଭକ୍ତିରେ ଏତିକି ଟିକିଏ ବି ମିଶ ଚାଲିଲାନି ମୁଁ ସତ କହୁଛି ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କର କୋଉ କଥା ବିଶ୍ୱାସ କରିବି ତମକୁ ଦେଇ ମୁଁ କେବେ ଶାନ୍ତିରେ ଜୀବନ ଯାପନ କରିପାରିବି ତମକୁ ସାଙ୍ଗେ ଘରକୁ ଯାଇପାରିବି ତମକୁ ବାଟରେ ଧରି ବାଟରେ ନେଇ କରିପାରିବି ଏବେ ତୁମେ ମନରେ ଶୋଷଣ ସହିତ ପଦ ବିଷୟ କେବେ ବାଟ ଚାଲିପାରିବନି ଆଉ ତମ ଆଗରୁ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବା କାରଣ ମୋ ବେବିକି ମୁଁ କଥା ଦେଇଛି ମୋ କଥା ନ ରଖିଲେ ସେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବ ଆଉ ସେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି କୁଆଡ଼େ ଯାଉଛ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବାକୁ ଏଇଟା କି ତମ ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ଏଇଟା ମୋର ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ମୁଁ ଯଦି ତମ କଥା ରଖେ ମୋ ବୋଉ ବଞ୍ଚିଥିଲା ବେଳେ ମୋତେ ଅନେକ ଥର କହିଛି ଝିଅ ତୋର ଯେବେ ବାହାଘର ହବ ସବୁଠାରୁ ବଡ଼ କଥା ତୋ ସ୍ୱାମୀର ମନ ନେଇ ଚଳିବୁ ସ୍ୱାମୀ ପୁରା ୟ କାଳ ପର କାଳର ଦେବତା ସ୍ୱାମୀ ପୁରା ପରମେଶ୍ୱର ମୋର ସେ ପରମେଶ୍ୱର ଯେତେବେଳେ ଚାହୁଁଛନ୍ତି ବାସନାରେ ସ୍ତ୍ରୀଟା ବିଧବା ହେଇଯାଉ ତାହେଲେ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ କଥାକୁ ସମ୍ମାନ ଦେଇ ନିଶ୍ଚୟ ତାଙ୍କ କଥା ରଖିବି କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ ପୁଣି କଣ ଏ ଝିଅ ବାହାରିଲା ପରେ ସ୍ୱାମୀ ପାଦ ସହିତ ପାଦ ମିଶାଇ ଜୀବନର ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଲିବାର ସଂକଳ୍ପକୁ ସାର୍ଥକ କରିବା ପାଇଁ ଶାଶୁଘର ଗାଁ ଧୂଳିରେ ନିଜକୁ ଧୂଳିଆ କରିଦିଏ ହେଲେ ମୋ ସ୍ୱାମୀ ତ ବାଟ ଚାଲିବାର ପ୍ରଥମ ପାଦକୁ ଅଲଗା କରିଦେବାକୁ ଚାହୁଁଛି ବୈଠକ ପୂର୍ବରୁ ତମେ ମୋତେ ପୂର୍ଣ୍ଣତା ଦିଅ ମୋ ନାରୀ ଜୀବନକୁ ସାର୍ଥକ କରିଦିଅ ତମ ବିନା ମୁଁ ଯାହା ଭିତରେ ତମକୁ ପାଇବି ପାଦ ସହିତ ପାଦ ମିଶାଇ ସତୀଙ୍କର ସାତ ସମୁଦ୍ରକୁ ପାର କରିପାରିବି ସେମିତି ଉପହାରଟିଏ ଦିଅ ତମେ ମୋତେ ମାତୃତ୍ୱ ଦିଅ ତମେ ମୋ କଥା ନ ରଖିଲେ ମୁଁ ବି ତମକୁ ରଖିପାରିବିନି ଭାଇ ତ ସ୍ୱାମୀ ଏତେ ମରିଗଲେ ପରେ ମୁଁ ସ୍ୱର୍ଗକୁ ଚାଲିଯିବି
स्वामी स्त्री संपर्क आरंभ हवा पूर्व मु विधवा हो जाए ना आई वे हो सन विधवा हो एटा भाई का डिसीजन जगन्नाथ तुम बड़ हो हे कोठा कथा मन ए घरे चाबी कि छुए सब से जगन्नाथ को इच्छा रे हुए तो भागरी जगन्नाथ को इच्छा रही अरे तू तो पापा चाहिए भी ए भागर पवित्रता को केबे भी भांगी परिबनी बाबा मुला दिखाई के आलो बाबा को मुझा मुझा तो चुप ये बस चुना हो गए बहु की होइले म मरी बाटा भाई जा तू अच्छा मरिनु काहे की मंगलसूत्र थाए स्वामी आयुष्य सिंदूर थाए स्वामी भाग्य आज भली दिन तू बहुर संख्या सिंदूर मंगलसूत्र को अपमानित करी निजर शक्ति आयुष्य भाग्य को चाली पड़ी पाउ सकता को गोटे नारी को अपमानित करी आउ गोटे नारी को बहु बोल डाकियो तो तुझे खराब लागुने मतो मनस का मुझे मालूम केमिति ये वो मसो आगे तो बात विषय मुझे जीवन में बात चली रही है ए तो धामे कहि आबो कोन बागर पूर्व कहिलु नी कहि दे एकला पता बाबा को कहि दे ए बाबा मोर कथा सुनी नथी रे अरे सत्य में तो की सुनी नथी ए पे सुनी पर तो भाभी पर तू केमिति मैं बाबा समस्त को कथा माने तू भाव को ग्रहण कर तारे मुंह तो त्याचे पुत्र करते में भाई मैं तो बता त्याचे पुत्र ओ बाबा ये संपर्क दुनिया है वो मारी जीवन को चाहे मो पैते बाबा मो विराज पिनी को साथ संपर्क घाटी दियोनी अरे तमे तो समझ रे को तो सहारा बहुत ऐसो पाई दाई हो चुप एता कहीं कोई को कथा सुनुनी स्वामी बच्चे को हमका विधवा हरम तो अब देख स्वामी मरिबा आ तू विधवा हो ए विश्वास तो कर पागल नहीं जाई तो पागल नहीं जाई छे पागल नहीं जाई छे के मो बेबी बिना मुके में बच्चे मरिबी ओ बेबी को कथा कही थी बहुत कथा भगवान के जिया आत्महत्या कर तो जिया आत्महत्या करी बात करू कॉलेज को मुंह से कर अरे वो मारी वो भी तो मारे भी ऐसा कहो तो सत्य कहूची मो तो सासु ससुर को मुंड उड़ा हाथ रखिको मु जा कहिबी मो कथा मानिबु तू एबे एके विधवा मुंड उड़ा हाथ रखिको मु तम कथा मानिबी मु मो सासु ससुर को राणो खाई कहूची मु विधवा हेबी हो बाबा हो बो तम फोन कर जीवन रक्षा करबा में मते छे विधवा हबको हबो थारे मु निश्चय विधवा हेबी हेले सुना स्वामी देवता ए संखा सिंद्र मंगलसूत्र मुनि जे पिंदी नथिली तमे मते पिंदे देइथिलो असा सजे दे मते विधवा मो हाथ संखा खुली दे पिंदे तो तो प्रेमिका हातरे मो गळा मंगलसूत्र ओले दे लंबे दे तो प्रेमिका गळा रे मो मते सिंद्र पछि दे पिंदे दे तो प्रेमिका मतारे अरे बहु संख्या करिले मोटर सिंदूर पछि देले कोलार मंगलसूत्र छेड़ी देले ता नारी धर्म रे कलंक लागि दिबो ता जीवनटा नरक हे जीवन नरक मो स्वामी को इच्छा को पूर्ण करबा को जे मते जति नरक को जीवा को हबो ताले मो खुशी से नरक को चली जेबी बहु काहे कि न मो बहु कहउतिला स्त्री पाए स्वामी बड़ देवता